राम राम जी सब नै। भाई, शेयर, लाइक, सब्सक्राइब करया करो। और इब करते हैं अपना काम की शुरुआत। तो भाई, इब काम की शुरुआत करते हैं। देखते हैं किचन में चल के क्या क्या हो रहा है। किचन में रखा मैंने दूध गरम, हो गया लाल। अब इसको ढक के रख देती हूँ। पहले कर ल्यां बर्तन साफ, की चाय पाणी सब कुछ हो गया। तो इब कर लूँ मैं एक बार बर्तन साफ, और बर्तन साफ करके फिर झाड़ू मारूंगी। झाड़ू मार के फिर कुछ और देखांगे भाई, सारा जो भी घर का काम है। ये रात का मैंने साफ करेड़ा कुकर रख दे ऊपर। आज तो दूध का काढ़ा बना दिया, जमा लाल कर दिया, जल गया आधा, आधा से थोड़ा सा ज्यादा ही है। भाई, टेस्टी लागे, के करां, लाल दूध। चश्मा कहाँ गई? चश्मा के बिना तो मेरा काम कम चाले। ये रखी चश्मा। शुरुआत होगी अब। देखो भाई, करते हैं सफाई की। चलो, कर लेते हैं सफाई, बर्तन साफ। नाश्ता बनाऊंगी थोड़ी सी देर में, थोड़ा काम कूम करके। नाश्ता करण आ जाएंगे अंकल, तो देखते हैं आज नाश्ते में क्या बनाऊंगी। फल फ्रूट खा ले वैसे तो कई बार तो, और कई बार कोई चीज बना रखे हो भाई, जिस तरह खीर बना ली भाई, कदे सेवियां बना दी, कदे भाई कुछ न कुछ भाई नया बन रहा हो तो खा लेवे, नहीं तो फल फ्रूट खा लेवे, और नहीं तो दही पी लेवे, कदे लस्सी पी लेवे। बस म्हारा तो यो ही नाश्ता है। कई बार ना इच्छा हो ना तो दही लस्सी पी जाएंगे और मीठी करके पीवेंगे, क्योंकि मीठी अच्छी लागे लस्सी। रोटी के साथ खावे ना तो दही लस्सी सिंपल अच्छी लागे, जिस तरह नमक नुमक डाल के, जीरा जारा जो भी डाल के, इसी अच्छी लागे। और जे न्यू पीनी हो, जे न्यू पीनी हो भाई, जी करे जन ठंडी ठंडी लस्सी दही पीनी, तो फिर पीवे मीठा डाल के, खांड, देसी खांड डाल के। ना कर लो भी, जो जी करे वो नाश्ता कर लो। कई जने हो तो अब्बल नाश्ता बन गया, सारी चीज बन गया, बना लिया अपना जो भी सब बने। ये बर्तन साफ कर लिया और बर्तन साफ करके थोड़ा सा सारा काम धंधा करके फिर नहाया धोई करूंगी। हो गए भाई बर्तन साफ। थोड़े ही हुआ इस टाइम चाय के, दूध के, एक आधा कोई सब्जी सुब्जी का रह जा पतीली, वो कढ़ाई, कुकर, कहीं भी। कई बार लेट रोटी खाओ, वो साफ कोनी करूँ मैं। कुकर हो, कढ़ाई हो, ये कम, रात में कम ही साफ करूँ। कई बार तो कर दूँ, जल्दी खा ले जब तो रोटी, और लेट खावे ने तो फिर मैं कुकर फिर दाऊँ, सफाई कोनी हो उसकी कुकर की, तो मैं सवेरे ही करया करूँ कई बार तो। ले भाई, बर्तन आंगा हो गया। अब स्लेब पर कर दूँ सफाई। ये छोटे वाला पोचा, ये स्लेब पर कर दूंगी, फिर नीचे की कर लूंगी सफाई फर्श की। फोन पकड़न आला कोनी कोई, मन्ने राखना पड़े भाई। सेती सेती फोन स्टैंड पर रख के ना, फिर काम करना पड़े। कई बार गिर भी जाए भाई बीच में, जिस तरह कोई चीज लाग गई हाथ में से, कई बार छूट भी जावे, कोई चीज देख दी हूँ जद, तो ओहो, केला में तो आज कीड़ी लाग गई। ये केले भाई, कीड़ी लाग रही, ऊपर ऊपर है, केल टूट तो कोनी रहे, सही साबित है, पर ऊपर को कीड़ी क्यों घूमे है? चलो देखते हैं इनको भी, आज कीड़ी क्यों लाग गई इन केला पर। देखो भाई, थोड़े से बच रहे हैं, तीन चार। मैं तो कम ही खाया करूं भाई, मैं कोनी खाया करूं केले काले, मेरे हो जे एलर्जी जुकाम। कीड़ी किस वजह से लग गई केला पर, टूट तो कोनी रही। पहला के तोड़ेड़े उनमें हो रह गया होगा थोड़ा बहुत मिठास लग गई, अर किमे कीड़ी हो गई बहुत ही स्लेबां पे। सारी चीज साफ कर दिया तो देखो कौन कर दिया। ये भी चूल्हा चाल्हा सब साफ कर दिया। कीड़ियां का के जुगाड़ करना चाहिए। उरे स्लेब पर ये स्प्रे सी तो मारे कोन जा स्लेब पे, वा उसमें माछरां आली हो ना, वा कीड़ी भी हट जे उसूं। वा तो मारे कोन जा भी स्लेब पर खाना बनावा। तो मैं इसलिए कम कीड़ी आवे, नमक का पोचा मार दूं, थोड़ा सा नमक डाल के ना पोचा घुमा दूं, तो कीड़ी काड़ी कम आवे। फिर मीठा माठा खिंड जे फिर तो आ जा, नहीं तो कीड़ी कम आवे। नमक का पोचा देखो भाई, नमक है, एक न्यारा नमक राखूं मैं, सस्ते वाली थैली पोचा खातर, तो उसका पोचा मार दियूं मैं। स्लेब पे गेर दिया दो चुटकी, ये स्लेब पे पोचा रगड़ दियूंगी। पहले सूखा वैसे मार दिया पोचा, गिल्ला भाई कोई चीज खिंड रही हो तो वा पोचा के चिपक जाए। ईब नमक डाल के थोड़ा सा दो एक चुटकी, और वो गैस के नीचे को सारा को मार दूंगी। कीड़ी काड़ी कोनी आवे फिर इससे। और वा की मच्छरां आली है ना, वा मार देने फिर तो बदबू भी हो जा, सारा जहरीली हो भाई। खाना खूना बनावा कोन जी करे मारन ने। ये कीड़ी माछर ये कर दूंगी ना नमक आला, तो कीड़ी कोनी आओगी इतनी। ले भाई, रसोई का हो गया पोचा, स्लेब का। ये धो दूं थोड़ा सा पोचा ने। मैं तो पोचा इसके फर्श पे भी ना, इब तो नमी आला सा मौसम है, वो पानी पानी सा हो जाए, पर फर्श पे जे एक चम्मच दो चम्मच गेर के मार दिया करूँ मैं तो, जिस तरह सही वो सूखा मौसम हो ना, तो फर्श पे भी मार दी, चमक आ जाए फर्श में, अर कीड़ी भी कम होवे नमक से। अर नी तो फिनाइल राखूं, उसका पोचा मार दियो। ईब तो यो नमक तो फिर सूखण कोनी दे ना, इसमें नमी तो होई है, नमी में फिर सूखा कोनी हो। उरे भी देख ले, स्लेब की तो कर दी मैंने सफाई। इब ले जाती हूँ झाड़ू, सफाई, झाड़ू मार लियो फटाफट। इतने थारे अंकल की टाइम हो जाएगी आने की। फिर देखती हूँ के बनवाओगे, के खाओगे, के नहीं। पूरे दिन मैं बैठ जाया करूँ भाई लॉबी में, देखे के खाट। आजकल कीड़ी बेरा नी इतनी क्यों हो जाए, इतनी ज्यादा। मैं तो आपकी जान में तो करूँ पूरी सफाई, और कीड़ी छोड़े कोनी पीछा। बताइयो भाई, थारे भी इतनी कीड़ी होवे के? इस मौसम में भी कीड़ी जक कोनी लेवे। सारा दिन भाई झाड़ू ठाए राखूं, फिर भी गंद तो खिंडण ही कोनी दूं, कीड़ियां का तो अंत ही कोनी फिर भी। अर फिनाइल का पोछा मारूं, बेरा नी इब क्यों आवे इतनी कीड़ी। इतनी तो पूरी गर्मी में ही कोनी थी जितनी इब लिकड़ री है। हुम्मस होवे जद भी लिकड़्या करे बरसात में, इब कुण सी हुम्मस हो रही है। इब तो पानी थोड़ा पड़े, ठंडा ही होना चाहिए मौसम। एक बार जचा के न सफाई कर दूं ना सुबेरे सुबेरे, तो फिर तो पैर पूरा की थोड़ी बहुत होवे तो ले एक बार और कर दी, फिर नहीं खराब। फिर क्यों कोई हांडणिया घूमणिया तो है कोनी, फर्श गंदे होवे कोनी इतने। चाहे एक दिन छोड़ के एक दिन पोछा मार लो, बेशक साफ सुथरा रहे। बस ये कीड़ी बेशक देख लो थोड़ी बहुत, थोड़ी बहुत तो के है, ये तो सारे ही पावेगी। रसोई में तो खास तौर पर आई जे, नमक का पोछा मारे ईब तो उसू कोनी इतनी, एक बार तो कोनी आओगी, फिर रोटी पोए पाछे थोड़ी बहुत बस। रोज तो चमासे में जे पोछा मारू ने तो नमक आ रहा तो फिर आला आला सा रहे जा। रोटी पाऊं जब तो एक बार तौलिया साफ कर ल्यूं कपड़े, सूखा कपड़े साफ करके समेट फिर बना ल्यूं मैं। ये भी कल सारा पैड़ियां पूड़ियां में सब जगह पोछे मार दिए मैंने। आज कोन मारूं, तड़के मारूंगी। दो जना में किन गंद तो होवे कोनी। फटाफट कर लूं काम, अंकल आगे तो बीच में छोड़ना पड़ेगा, फिर कुछ मांगेगे खाण ने, दे दी। काम करण लाग जाऊं जब तो मैं देर कोनी लाऊं जमा भी, फटाफट कर लूं। ये तो देखो भाई, मौसम किसा रहेगा, मौसम की भी तसल्ली कोनी। यो बरसणा ही बंद कोनी करे। पंजाब में देखो भाई कितनी कहर मचा रखी है। पंजाब में के अपने हिसार एरिया में भी बहुत पानी भर रहे, कई कई गाम में तो बहुत पानी भर रहे। हमारा खुद के ही गाम में भी बहुत पानी भर रहे, चढ़ रहे मेरे सासरे में। तो फसल तो एक साल की बतावै गई, एक साल कोनी हुआ फसल। देखी जागी भाई, बिचारां जमींदार मारे गए, क्यूकर गुजारा करेंगे, डांगर पशु नै के गेड़ेंगे। वे तो न्यू तो फसल नहीं हो तो थोड़ा बहुत न्यू कर ले भाई, जिस तरह एक दो डांगर भैंस भूस राख रखी हो, दो चार भी दूध आला पशु राख ले, फसल नहीं हो तो दूध बेच ले। वे गरीब आदमी बेचारे एक एक दो दो किल्ला आले तो बहुत मारे गए, गरीब मारी होगी जम्मा ही। देखो भाई सरकार के करेगी, कि मुआवजा मुआवजा मिल गया तो अच्छी बात है, उनका गुजारा हो जाएगा, और नहीं तो भूख मरण आले काम हो गए इबकाले तो भाई। भगवान नै के बेरा के सोच रखी है। तो देख देख के इतना दुख होवै, पंजाब की वीडियो देखां नी सारा दिन, सुणां समाचार, तो इतना दुख होवै कि बेचारे इतने बड़ा बड़ा घरां के, इतनी बड़ी बड़ी कोठी बिल्डिंग बना रखी है, अर बेचारां की देख सब कुछ माते गया। अर आसरा ढूंढदे फिरै अपणा बरगा भाई, हरियाणा में जगह पा ज्या कड़ी, बैठण नै पा ज्या, तो हमें रह ल्यां भाई, पाणी उतरे इतने, फिर म्हारे संभालांगे, पड़ेगा, रहेंगे, कोठी बिल्डिंग सब में दरार आ रही बतावै। अपणे हरियाणा में भी नहीं हो रही है, कई कई गामां में तो बहुत ज्यादा दरार आ रही बतावै मकानां में। कोई थाई में जा रहे हैं, कोई स्कूल में जा रहे हैं, अपणा आसरा है। भाई थोड़ी सी सब नै थोड़ी थोड़ी मदद करनी चाहिए कि भाई जो भी पुगै श्रद्धा अनुसार 50, 100, 10, 20, जो भी इच्छा हो वो देने चाहिए भाई। हैं, क्यों दुख तो बेरा कोनी किसमें भी दुख पड़ सकै। यो कहर ढाया है तो भाई पंजाब में सबसे घणा है, अपणे एरिया में भाई पंजाब बहुत ज्यादा दुखी हो रहे हैं। अपणे तो फिर भी कहीं कहीं सूखे मिल जाए अपणे अपणे एरिया में, उड़ै सबसे ज्यादा पशु आदमी न्यू लिकड़ लिकड़ जा रहे हैं। 28-30 तो मर भी गए बतावै, शुरू में बाढ़ आई, तिर गए होंगे बेचारे, डूब गए होंगे। के इलाज है? बहुत दुर्गत माटी हो रही दुनिया में। बेरा नी भगवान नै किमी तो दुनिया नै भी बहुत हद कर रखी है। माड़ी माड़ी बात पे लड़ाई करनी, ये लड़कियां से अत्याचार करने। भाई ये तो देखो, पाप तो इतना फैल रहा है, चाचा ताऊआं के छोरां सेती छोरी भाजे, ये अच्छी बात तो कोनी, ये ठीक बात कोनी। तो इसा ही फिर भगवान नै करणा पड़ै भाई, ये दुनिया के के दिखावैगी, बेरा नी के के करै, के के हो रहा है, गाम की गाम में, घर की घर में। तो उस हिसाब से भाई देखो, भगवान भी उसी हिसाब से ही चालै। अर फेर वो बात रही, भाई चणे गेल घुण पिस जे, जो सही देवता आदमी है वो भी मारे जा सागी। या कहावत है ना बूढ़ा बडेरां की, बोल्या चणा पिस्या, चणे में लाग होगी, चणा में घुण लाग गया, तो चणा पिसण लाग ज्या तो बोल्या वो घुण कड़ जागा, चणे का माई पिसेगा। तो न्यू ही अपणे सेती है भाई, जो गंदे लोग हैं, मरणे तो वो चाहिए हैं, अर जाण लाग रहे सारे ही, फिर सबकी आ जे इलाज के। अंत आ रहा दुनिया का, और के कर भी के सकां। मैं भी झाड़ू भी लिकड़ गई मेरी, और बर्तन साफ हो गए, रसोई में पोछा हो गया, और ये के करूंगी, आज पोछा मारूं कोनी ना, तो नहाया धोई करूंगी। फिर नहा धो के जोत बत्ती करूंगी, जोत बत्ती करके पंखा चलाऊं थोड़ा सा। जोत बत्ती करके फिर कोई नाश्ता पाणी भी बना दूंगी। तो भाई साथ में मैं भी कर लूंगी, क्यों सवेरे 6 बजे कर ल्यां चाह पाणी, तो सवेरे पी ल्यां 6 बजे। 6 बजे पाछे फिर थोड़ी देर तो भाई ये करे जावां, फोन फान में देखा वाली, इसमें लाग जावां, टाइम पास करे जावां। कदे दूध आ गया, दूध गरम धर दिया भाई, लासी आ गई, लासी धर दी, लागे रवां, अकेले रवां भाई, टाइम पास तो करना ही है। तो भाई देखो, मदद करियो सारे उस भाई पंजाब की, जो भी मांगण आ उसने मना ना करियो, चाहे आप 10 पुगो चाहे 20 पुगो। ठीक है जी, राम राम जी, सबने राम राम। और लाइक शेयर सब्सक्राइब करियो और मदद भी करियो भाई पंजाब की।